उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ए उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज प्रधानमंत्री आवास योजना के हितग्राही मन संग करिन भोजन। विधानसभा अध्यक्ष रमन सिंह अउ उप मुख्यमंत्री विजय शर्मा घलो रहिन मौजूद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज प्रधानमंत्री आवास योजना के हितग्राही मन के संग म बइठ के भोजन करिन। जशपुर के श्रीमती फुलजेंसिया एक्का अउ श्रीमती कुसुम समेत कतकोन हितग्राही मन से मुख्यमंत्री ह चर्चा करिन अउ पूछिन कि ओमन ला केंद्र सरकार से मकान मिले के बाद अब कैसे अनुभव होवत हे। ये मौका में मुख्यमंत्री ह भोजन करे बर जौन हितग्राही मन ला अपन साथ में बुलाए रहिन, ओमे ज्यादातर जशपुर के अलावा आसपास के आदिवासी क्षेत्र के हितग्राही मन विशेष रूप से शामिल रहिन। संगे संग कबीरधाम जिला के दौलत राम, लाला राम, बस्तर के लहेंद्र सिंह, श्रीमती सोनमणि, मुंगेली के महेश, समारू साहू, कांकेर के पूर्णिमा पटेल, बलौदाबाजार के हेमिंग ध्रुव, रायपुर के रामवती पुरेना और जट्टा सिंह भी शामिल रहिन हे। ये कार्यक्रम में मुख्यमंत्री के साथ साथ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, उप मुख्यमंत्री विजय शर्मा, श्रम मंत्री लखनलाल देवांगन, खाद्य मंत्री दयालदास बघेल, रायपुर लोकसभा क्षेत्र के सांसद बृजमोहन अग्रवाल और विधायक खुशवंत साहेब अनुज शर्मा घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्यपाल रमेन डेका ह तकनीकी विश्वविद्यालय म उद्यमिता फाउंडेशन के स्टार्टअप के करिन अवलोकन। किहिन कि ग्रामीण क्षेत्र में स्वरोजगार बढ़ाए बर एकर अच्छा उपयोग हो सकत हे। राज्यपाल रमेन डेका ह स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय दुर्ग के अंतर्गत गठित ग्रामीण प्रौद्योगिकी उद्यमिता फाउंडेशन के तहत करने वाले कामकाज के प्रस्तुतिकरण ल देखिन। ए मौका में विश्वविद्यालय के अधिकारी मन डहार ले राज्यपाल ला बताए गिस कि प्रौद्योगिकी और उद्यमिता फाउंडेशन के मदद से यहाँ कतकोन छोटे स्टार्टअप ला मदद दे जात हे। संगे संग युवा उद्यमी मन ला तैयार करे के भी ये फाउंडेशन के विशेष उद्देश्य हे, जेकर से गांव में रोजगार के संकट दूर होए और एक व्यक्ति रोजगार प्राप्त करे के संगे संग अपन साथ में दूसर व्यक्ति मन ला भी रोजगार दे बर सक्षम हो सके। राज्यपाल ह उद्यमिता फाउंडेशन के प्रयास के सराहना करिन और कहिन कि ऐसने ही प्रयास प्रदेश के दूसर क्षेत्र में भी करे के जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह आरएसएस के बैठक म होइन शामिल। किहिन कि प्राधिकरण में नियुक्ति ऊपर जल्द होही फैसला। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह आज आरएसएस के बैठक में शामिल होए बर पहुंचिन। आरएसएस के बैठक के संबंध में बताइन कि ये संगठन के ही बैठक हे, एमे अलग-अलग समसामयिक विषय ऊपर चर्चा होना रहिस हे। सामाजिक कार्य के विभाजन भी एमे एक विषय रहिस हे। संगे संग पिछला कामकाज के समीक्षा भी करे गिस हे। संघ के बैठक में शामिल होए बर पहुंचे के मौका में ही निगम मंडल में नियुक्ति के सवाल ऊपर उप मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि निगम मंडल की नियुक्ति काफी बाद के विषय हे। अभी कतकोन किस्म के क्षेत्रीय प्राधिकरण में नियुक्ति होना हे, वो मुख्यमंत्री के प्राथमिकता में सबसे ऊपर हवे, काबर कि प्राधिकरण के कामकाज से ही जनता ला विकास योजना के लाभ मिलथे। विशेष रूप से संगठनात्मक बैठकें हैं। तो संगठनात्मक बैठक में मतलब सामाजिक बहुत सारे मसलों पर चर्चा है, संगठनात्मक चर्चा है। कार्य विभाजन बहुत से हुए हैं। कार्य विभाजन अर्थात सामाजिक कार्यों के विभाजन है, किसको क्या काम देखना है, उस आधार पर पुराने कार्यों की समीक्षा भी है, आगे काम करने के लिए जो तैयारियां हैं वो भी पूरी करनी है। हाँ, पहले कुछ कुछ और है, मतलब निगम मंडल बाद का विषय है, कुछ और प्राधिकरण हैं और अन्य जो विषय हैं उस पर माननीय मुख्यमंत्री जी चिंता कर रहे हैं। मैं सोचता हूँ कि शीघ्र ही हो सकता है। संगे संग ये भी सवाल करे गिस उनकर से कि नवरात्रि के पहले निगम मंडल में नियुक्ति के सूची जारी होए के बात कहे जात रहिस हे। एकर ऊपर उप मुख्यमंत्री के जवाब रहिस हे कि नवरात्रि फिलहाल अभी थोड़ी दूर हे, एकर सेती निगम मंडल के बारे में अभी कुछ भी कहना जल्दबाजी होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। विश्व बांस दिवस के मौका म केंद्रीय शहरी विकास मंत्री नितिन गडकरी ह वीडियो कॉन्फ्रेंस से दुनिया के सबसे बड़े बांस टावर के करिन उद्घाटन। बेमेतरा जिला में आज विश्व बांस दिवस के मौका में विश्व के सबसे बड़े बांस के टावर के लोकार्पण करे गिस। केंद्रीय शहरी विकास और राष्ट्रीय राजमार्ग मंत्री नितिन गडकरी हा वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से ये टावर के लोकार्पण करिन। करीब 140 फीट ऊंचा और 7400 किलो वजनी ये टावर लगभग 11 लाख रुपए के लागत से बनाए गए हे। एखर नाम गोल्डन बुक ऑफ रिकॉर्ड में भी शामिल हो चुके हैं कि यह बांस और लकड़ी से बने हुए दुनिया के सबसे ऊंचा टावर हे। केंद्रीय मंत्री नितिन गडकरी ह ये बांस के टावर निर्माण करने वाला कारीगर मन के सराहना करिन अउ किहिन कि छत्तीसगढ़ के ये विशेषता है कि यहाँ के कलाकार मन गुमनामी में रहते हुए भी काफी बड़े-बड़े उपलब्धि हासिल करथें। एकर बाद भी सामान्य जीवन जीवत रहिथें। एकरे से ओमन के बड़े होए के पता चलथे। ए मौका में सृष्टि उद्योग कठिया बेमेतरा डहर ले बताए गिस कि बांस टावर के निर्माण वही मन करे हें। फिलहाल देखरेख की व्यवस्था भी कंपनी डहर ले करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग म शिवनाथ नदी के किनारे कुंड म गणेश प्रतिमा के होवत हे विसर्जन। डीजे ऊपर प्रतिबंध के सेती बैंड बाजा के साथ निकलिस विसर्जन के झांकी। दुर्ग शहर के नजदीक शिवनाथ नदी में आज गणेश विसर्जन शांतिपूर्ण ढंग से करे गिस। हर वर्ष के जैसे ए साल भी यहाँ सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे रहिस हे। ये साल सर्वोच्च न्यायालय के निर्देश के बाद डीजे ला पूरी तरह से बैन कर दिए गए हैं। संगे संग ढोल और बैंड बाजा के साथ में भक्त मन नाचते गाते गणपति बप्पा के विसर्जन करत दिखाई दीन। ऐसे माने जाथे कि गणपति के साथ ही अहंकार के भी विसर्जन होथे। एकर सेती गणपति ला जब घर में स्थापित करे जाथे, ओखर से वातावरण पवित्र हो जाथे और लोगन मन के अहंकार भी तिरोहित हो जाथे। गणेश भगवान के पूजा अर्चना के साथ ये संदेश भी दिए जाथे कि हमला अपन अहंकार ला छोड़ना है और नकारात्मक ऊर्जा ला भी दूर रखना है। आज के गणेश विसर्जन के पूरा अभियान में एसपी जितेंद्र शुक्ला, एएसपी अभिषेक झा, सीएसपी चिराग जैन, यातायात विभाग के डीएसपी सतीश ठाकुर समेत वरिष्ठ अधिकारी, आरक्षक और जवान मन भी मौजूद रहिन हे। विसर्जन कुंड से 5 मीटर पहले ही बैरिकेड लगा करके वाहन ला यहाँ रोके की व्यवस्था करे गे रहिस हे, जेकर से कुंड के आसपास भीड़ न हो। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह खड़गवां म स्वास्थ्य केंद्र म लीन समीक्षा बैठक, भाजपा कार्यकर्ता मन से घलो करिन मुलाकात। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन के मौका में छत्तीसगढ़ शासन के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के खड़गवां विकासखंड में संचालित प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में पहुंच के सभी मरीज मन ला फल वितरण करिन और मरीज मन से बातचीत करके ओमन के हालचाल जानिन। एखर बाद डॉक्टर और स्वास्थ्य कर्मचारी मन के साथ में समीक्षा बैठक करिन। अपन दौरा के बारे में स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह भाजपा कार्यकर्ता मन से चर्चा के दौरान किहिन कि अब सदस्यता अभियान ला भी गति देना इस क्षेत्र में जरूरी हो गए हे। सदस्यता अभियान के बारे में कैबिनेट मंत्री ह कार्यकर्ता मन से चर्चा करिन और ओमन मन ला नवा लक्ष्य निर्धारित करके वहां से रवाना होइन। यह मौका में स्वास्थ्य मंत्री ह देश के प्रधानमंत्री के स्वच्छता अभियान के विशेष सराहना करिन और किहिन कि प्रधानमंत्री के प्रयास से ही आज देश भर में स्वच्छता अभियान में कतकोन शहर और ग्रामीण क्षेत्र मन उत्कृष्ट प्रदर्शन करत हें, जेमे लोगन मन के भी भागीदारी बढ़ चढ़ के होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर के नगर पालिका दफ्तर म चोर मन तीन लॉकर ल तोड़ के दस्तावेज म करिन छेड़छाड़। पुलिस ह घटना के करत हे जांच। बलरामपुर जिला में लूटपाट और चोरी के डकैती की घटना लगातार बढ़त जात हे। चोर मन पहले दुकान, ज्वेलर के शोरूम ला चोरी के निशाना बनाए रहिन हे। अब ओकर बाद सरकारी दफ्तर ला भी निशाना बनावत हे। ताजा घटना बलरामपुर जिला के नगर पालिका परिषद कार्यालय में होइस हे, जहां चोर मन धावा बोल के वहां लॉकर ला तोड़ दिन। आवक जावक शाखा में रखे अलमारी के लॉकर तोड़ के भी वहां दस्तावेज में छेड़छाड़ करे के भी मामला सामने आए हे। उहें अकाउंटेंट के कमरा में रखे तीनों अलमारी ला भी लॉकर तोड़ के ओमन मन पैसा निकाले के प्रयास करिन, लेकिन कागज में ही छेड़छाड़ करके बाकी सामान ला फेंक के वहां से फरार हो गिन। घटना के बारे में जब चपरासी सुबह आइस तो ओला पता चलिस, वो तुरंत यहाँ के मुख्य नगर पालिका अधिकारी ला घटना के जानकारी दिस हे। बलरामपुर के मुख्य नगर पालिका अधिकारी प्रणव राय के कहना है कि चोरी की घटना से यहाँ आसपास अब सुरक्षा बढ़ाए के इंतजाम करना काफी जरूरी हो गए है। 10 बजे जब कार्यालय खुलने का समय होता है तो हमारे पियून के द्वारा कार्यालय खोला गया, जिसमें उसे पाया गया कि अकाउंटेंट के कमरे में ताला को तोड़ा गया है और उसको वहाँ अलमारी के सामान को बिखेरा गया है और आवक जावक जहाँ है वहाँ के अलमारी को भी के ताले को तोड़ा गया है। परंतु इस चोरी की घटना जो हुई है, इसमें किसी भी तरह का फाइल या नकदी की चोरी नहीं हुई है। चोर को चोरी करने वाले जहाँ जहाँ उसने प्रयास किया, वहाँ उसे कुछ भी नहीं मिला। सीसीटीवी कैमरा अभी बरसात के कारण ख़राब हो गया था, जिसको चोर आया देखा तो उसको लगा कि सीसीटीवी कैमरा काम कर रहा है, इसलिए चोर ने उस सीसीटीवी कैमरा को तोड़ दिया। फिलहाल पुलिस ला घटना की जानकारी दे गे हे। पुलिस ह घटना के हर पहलू के जांच शुरू कर दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के तेलीबांधा म एसआई परीक्षा देने वाला अभ्यर्थी मन झाड़ू लगा के करिन प्रदर्शन, जल्दी रिजल्ट जारी करे के करिन मांग। राजधानी रायपुर में सब इंस्पेक्टर के परीक्षा देने वाला अभ्यर्थी मन आज प्रदर्शन करिन। तेलीबांधा तालाब के परिसर में झाड़ू लगा करके स्वच्छता पखवाड़ा के तहत ये एसआई के अभ्यर्थी मन किहिन कि परीक्षा दिए ओमन ला काफी समय हो गए हे। एखर बाद भी अभी तक संबंधित परीक्षा एजेंसी डहार ले रिजल्ट घोषित नइ करे गे हे, जेखर से ओमन के सामने एक रोजगार प्राप्त करे के जउन इच्छा रहिस हे, ओमे अब काफी विलंब होवत हे। उनकर कहना रहिस हे कि परीक्षा दे में जो भी परिणाम हे, ओला जारी करना चाहिए, जेखर से जल्दी से जल्दी अभ्यर्थी मन अपन नौकरी में ज्वाइन करही। ओमन ला घर परिवार के रोजगार के जोन संकट हे, वो भी दूर हो पाही। ओमन ये भी कहिन कि स्वच्छता अभियान के जरिए ओमन मन सरकार तक अपन बात पहुंचाए के प्रयास करत हें कि अब परीक्षा लेने वाला एजेंसी ला जल्द से जल्द परिणाम घोषित करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के भूताही गांव म आरक्षक के गोली चलाए से ओकर साथ के दो आरक्षक मन के होइस मौत, दो आरक्षक मन हुइन घायल, घटना के जांच शुरू। बलरामपुर जिला में एक अजीब घटना सामने आए हे, जेमे ड्यूटी में तैनात एक आरक्षक ह अपन रिवॉल्वर से गोली चला दिस, जेखर से साथ में मौजूद दो आरक्षक मन के मौत हो गे। वहीं दो दूसर आरक्षक मन घायल हो गिन हे। सीएएफ के आरक्षक रहिस हे, जउन के ऊपर ये आरोप हे कि वो ह अपन साथी मन ऊपर गोली चलाइस हे और ये घटना भूताही गांव में होइस हे। राजेश अग्रवाल पुलिस अधीक्षक डहार ले घटना के पुष्टि तो करे गे हे, लेकिन गोली चलाए के कारण के बारे में जब सवाल करे गिस तो वह कुछ भी कहे से इनकार कर दिन। उनकर कहना रहिस हे घटनास्थल में जाकर के आरक्षक से पूछताछ करे के बाद ही ये घटना के कारण के बारे में कुछ कहे जा सकत हे। फिलहाल घटनास्थल ला पुलिस मन सुरक्षा के सेती घेर ले हवय और आरोपी आरक्षक ला भी हिरासत में ले ले गे हे। उहें घायल आरक्षक मन ला स्थानीय जिला अस्पताल में इलाज बर भर्ती कराए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। गरियाबंद जिला के कोना गांव म जंगली हाथी के आए से ग्रामीण मन म दिखिस दहशत। 10 से ज्यादा गांव म जारी करे गिस चेतावनी। गरियाबंद महासमुंद जिला के बीच के वन परिक्षेत्र के गांव कोना में एक जंगली हाथी के विचरण से आसपास के गांव में दहशत के माहौल देखे बर मिलत हे। बीती रात गुरु तेग बहादुर राइस मिल में हाथी घुस गे रिहिस हे, जहां से लोगन मन काफी मुश्किल के बाद ओला बाहर निकाल पाइन। एमे हाथी मित्र दल के भी मदद ले गिस हे। वन विभाग के अधिकारी कर्मचारी मन के कहना हे कि फिलहाल जंगली हाथी ह महासमुंद जिला के बागबाहरा से हाईवे ला पार करके गौरखेड़ा के जंगल में विचरण करत हे। ग्रामीण मन में हाथी ला देखे के बाद काफी दहशत के वातावरण मिलत हे। उहें, कुछ दिन पहले कोसरंगी गांव में यही हाथी ह एक सियान ला कुचल के मार डाले रिहिस हे। वन विभाग डहार ले सिरगिड़ी, उमरदा, गौरखेड़ा, अरंड, मुड़मार, सोरी, बंसीउनी, लोहारडीह, घोघी बागरा, बंजारी अउ कोडार गांव में हाथी के आए के संभावना ला देखत अलर्ट जारी कर दे गे हे। फिलहाल वन विभाग के कर्मचारी मन ग्रामीण मन से वन क्षेत्र के आसपास जाए से सचेत रहे बर कहे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। गरियाबंद म गणेश विसर्जन के बेरा म 3 साल के बच्ची ह फूट फूट के रोए लगिस। वीडियो वायरल होए के बाद परिवार वाला मन ला लोगन मन दिस समझाइश। गरियाबंद जिला के मैनपुर के सरगीगुड़ा में एक बच्चा के वीडियो वायरल होए हे, जेमे सरगीगुड़ा के 3.5 साल के बच्ची रिधिमा कश्यप ह 11 दिन तक के भगवान गणपति के आराधना करे के बाद जब ओखर आज विसर्जन के मौका आइस तो प्रतिमा से लिपट के भावुक होके रोए ल लगिस हे। बच्ची ला फूट फूट के रोवत देख आसपास के लोगन मन भी काफी भावुक हो गे रहिन। ओखर माता पिता, बड़े भाई मन ओला कतको समझाए के कोशिश करिन, लेकिन छोटे से बच्ची के समझ में ये बात नहीं आत रहिस हे कि उनखर प्यारा गणेश ला अब विसर्जन करे जाही, जेखर से अब ओखर दोबारा भेंट नहीं हो पाही। गणपति ला अपन साथ के संगवारी खिलौना समझते हुए लइका ह लगातार रोवत वीडियो में दिखाई देवत हे। फिलहाल कोई भी तरीका से ओखर भाई, बच्चा मन, माता पिता मन ओला समझाइन, तब जाके वो मूर्ति से अलग होए बर तैयार होइस हे। ये वीडियो काफी ज्यादा संख्या में वायरल हो चुके हे। एकर बाद बच्ची के प्रति लोगन मन के सहानुभूति भी प्रकट होए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रहिस आज के समाचार। काली फेर आप मन से होही मुलाकात, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंगा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंगा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।